हे गाइस, आई एम सत्या एंड यू आर वाचिंग क्रेजी सत्या। तो भाई लोग, आज के वीडियो में हम समय के ज्यादा चूतिया ना काटते हुए डायरेक्ट पॉइंट पे आने वाला बने। तो वीडियो जरूर से अंत तक जरूर देखे लोग। हां, आज के वीडियो में बहुत ही मजा आने वाला, मतलब बिना कोने वाले सानी लौड़ा लेसन के। लेट्स गेट स्टार्टेड। पिया कजली के नाच के दीवाना भइल बा। अरे चंदन भैया देखो सर, तू इतना गाना गइल, हम ताके रोस्ट कइनी, हमके तनिको खराब ना लगल, पर कजली के नाम सुन के नु सीधा ही हाथ टच कर देले बाबे ना सरवा। कजली के नाच के दीवाना भइल बा। कजली इतना खराब बिया का? कजली हेहा रहेले सर। तुम एक तो कजली हेहा बिया, ऊपर से डिप्रेशन में जियो तनी, ऊपर से सर कहत रह कि कजली के नाच के दीवाना भइल बा। अरे तहारी बहिन के घोड़ी बना के टोरी पीट, मतलब इस काहे ऐसा कइले बाड़ो? ए चंदन भैया देखो सर, तू भोजपुरी इंडस्ट्री के अच्छा गायक हवो आ तार बहुत बड़का फैन होखला के नाते हम तासे एगो बात कहल चाहतनी। फट सारे अच्छा, तो तू पियवा के प्यार, मतलब कि पियवा के प्यार नहीं खूब पावत? अरे भौजी, पियवा के प्यार नहीं खूब पावत का अपन बड़का बहू के प्यार पावत अड़ू? शर्त नहीं, पियवा के प्यार नहीं पावत नहीं। एक जने बाड़ी हमरो लगे, वो कहेले कि हम पियवा के प्यार नहीं पावत नहीं। अरे भौजी, अरे झूठ झटाई बंद कर सार, निमन बात बताओ कि तू कहल का चाहत अड़ू? एने बसिया हमार ताजा खाना भइल बा। एने बसिया हमार ताजा खाना भइल बा। अरे भौजी, बसिया खाना ताजा भइल बा ना खाना बसिया, मतलब कि साला हम घबरा जाते रे कैमरामैन। ई भौजी कहल सी है कि हमारा बसिया खाना ताजा ना, हमार ताजा सर का कहल सर कैमरामैन रुकिए ना, तुम सुन ली तो कि आखिर सर भौजी कहल का चाहती है? एने बसिया हमार ताजा खाना भइल बा। एने बसिया हमार ताजा खाना भइल बा। अरे भौजी, मतलब कि तहार ताजा खाना बसिया भइल बा। हम तो कहता नहीं, खाली हमार कैमरामैन के वह बसिया खाना खिया के देखो। ई सारा बसिया खइला में एक्सपर्ट हवे, टॉप पसनी लार चुआ दे ना कैमरामैन। हां, पेल के मुआ दे तो के भौजी सर वहां को हक देबा, बुझाई सर। मैं नहीं मानता। पिया कजली के नाच के दीवाना भइल बा। पिया कजली के नाच के दीवाना भइल बा। अरे चंदन भैया देखो सर, तू गाना गावो तो गावा, ऐसा के कोनो दिक्कत नहीं है, पर कजली जुलिया डुलिया झिलिया के नाम मत लो सर ना। कसम से बोला तो हम बहुत नीमन आदमी हैं, ऐसा जे नेहरा के मारम सार की बुझला का होई। क्रेजी नंबर 1 के चेला हैं। हां, ऐसा जे मारे नी सार की दूरो कोस बाबा सिर भागेला, बुझाई तारा जिसका लइकन वहां पर मुता देनी। सार तू नहीं कजली के नाच के दीवाना भइल बा। कजली के नाम लिहवा जे सार, त यहां से ना, यहां से बात करम, यहां से बात करम तो सार समझ सकत बड़ा हमारा मुखार बिंदु से का निकल सकेला। नेहरा के ऐसा जे गाड़ी मरम सार तू नहीं सांस टांग लेबा। सार तू नहीं पिया कजली के नाच के दीवाना भइल बा। अरे तारी बहिन के कहूँ नाम लेके गई तो कैसा लगी रे सार? कजली के नाम लेके गाना गई हैं सार। चंदन चंचल के पीती आउ तो सार सारे अरे चंदन भैया, और जो सारे कहूँ बार कजली के नाम ले ली हलो तो कसम से बताओ तनी, ऐसा जे कूद के तहार घरे जाके सारा कजली के नाम से लेके मत गाओ यार। कजलिए के नाम केहू के नाम मत लेके गाओ, स्पेशली काजल के नाम तो सार कबू मत लिए। काजल के नाम लेने से तकलीफ होला रे सारा, बुझाई नु सार। कजली के नाच के दीवाना भइल बा। लाल भागा दे सार कजली के नाच के। ए कैमरामैन, ए जरा से कह दे सब नाम ले, लेकिन कजली के नाम मत ले। कजली यहाँ रहेले, बुझाई सार। क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू? तो बस भाई लोग आज के व्लॉग छोड़ दिए खत्म करते नहीं। आई होप कि वीडियो देने का अच्छा लगा। तो भाई लोग वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक कर दियो। वीडियो अच्छा ना लगा तो वीडियो डिसलाइक भी कर सकत बड़ा लोग। भाई लोग वीडियो बस मस्ती मजाक खातिर बन गेल भाई। तो फिर से मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए